हो, फेर तेलंगाना राष्ट्रमेमा इलेक्शन आयेवाळ छ। ई ओटल पंडगा कन तांडेमा गामुमा केलेरे छ, फेर ई आयेवाळ छ। ऊद MPTC, ZPTC. చాలా అతి తొందరగా, అతి తొందరగా एक टाइम रेने जो ई आ सवारेमा वेजा जोकुन, सवार 20 तारीखेर नूतन सरपंचुल सेवेतन प्रमाण स्वीकारम रच। ओर पच एम्मटे क्रिसमस 25th छ, ओर पच I think, maybe 26, 25 लोपु MPTC, ZPTC notification भी देवच्चु। कतरेको पीसा खर्च करलिदिने छो सरपंच गाबा ओडन, सरपंच गाबा गेल्चन। एक तांडेमा दादापु 40-50 लक्षलु खर्च आवीच पीसा। तो सवार आरे जोकुन MPTC, ZPTC मा भी अतरा पीसा खर्च करलेर अवसरम छेनी। राष्ट्रमेकन बजेट छेनी। ऊ दत्तो तमेन नाम मात्रम फर्स्ट गेल्चे जो उत्साहम छ काबट्टी इंदेन जरा डाउन करेर छे कजुकुन एक कारणम एक बेसेती सवारव फर्स्ट स्टार्टिंग मा एक चिन्नदी चिन्नदी कायना फंड्स there अवकाशम रच। ओर पच राष्ट्रमेकन बजेट छेनी। दयचेसी आलोचना करलो, पीसा देन गेल्सा कन कतो, पीसाती हम गेल्चुनु, पीसा दे, MPTC मा, ZPTC मा फुल घालन हमें ताने पदवुल लेलेनु कन कतो, वेनी भिया। दयचेसी तमार फैमिलीन देखलो, तमार व्यक्तिगतंगा अप्पुलान पीसा आजना एक एक तांडेमा ओड़गे जो, मैं भी तांडेमा ओड़गे जोकुन आदमी के एकिन एक वाते करला छ। अरे ऊ 50 लक्षलु घालो रे, अरे ऊ 40 लक्षलु घालो, ऐना गेल्चो कोनी। पच 40 लक्षलु, 50 लक्षलु घरेमाती कतो 50-60 लक्षलु घरेमा मेलेन बैठो वियका, खच्चितंगा अप्पुलान तो घालो वियका एम। सो ओर सारू आलोचना करो, आपणे समाजमेन कत्त देब्बा वेरी जुगो एक हफ्ता तम आलोचना करो। पदवुल आवाज 50-60 लक्षलु तो दूकन कस्तो एकग्रीवम वेजावनु तांडो। तांडेवाळ 50 लक्षलु दांजाकनन कत्तो एकग्रीवम वेजावनु। जो सवार MPTC and ZPTC elections कूडा आरिचा, जो ओन कूडा राष्ट्र प्रभुत्वम मुनागले जायवासो, से तांडालेमा भी MPTC, ZPTC कुणैते होडो हुब्राकन किलेर जो वो भी रेडी वेरेचा। सो मुख्यंगा राष्ट्र प्रभुत्वमेन आपणे सेन एंड हन्नु अज्जकबारी नूतनंगा कुणैते सरपंचलु छको उंदेन सेन मारवाड़ी तमा शुभाकांक्षलु केरोचो। राम राम, जय सेवालाल।